लाल घाघरा। कइले बा कमाल हमर दोनों कासना आ दोनों कासना आ कइले बा कमाल हमर लाल घाघरा गे लाल घाघरा गे छियतरी लाल घाघरा। आ बन गेलो रे छियतरी। हां बन गेलो रे। देखाओ तो आगे हमर सेक्सी रील देख के तो पवनो सिंह फिदा हो जाई। ए लुलिया है तो लाल रुचि देख के छा सके ना टपकता तो काम कर मराली। अरे दिल्ली वाली मुंबई वाली छपरा वाली रे, अरे दिल्ली वाली मुंबई वाली छपरा वाली रे, तनी दे दे पिछुआरा लाल घगरा वाली रे, तनी दे दे पिछुआरा लाल घगरा वाली रे। रे अंदामा वाला गंडू वाला नौलौरा वाला रे, हमर लहंगा छोई न खनवा वाला रे, आ तू छौरा ची बिहारी गंवा वाला रे। अगले किनारे पदने के पोता। काहे लुलिया आज स्कूल ना जाबू? भर भर दिन खाली रील्स बनावा तारू। अरे तू ये 4 गो तो बनैली। चलो चलो आवा तारे लारो के ये हेने बाकी होने बा। कइले बा कमाल हमर लाल घाघरा, कइले बा कमाल हमर। काहे लुलिया पढ़े जात बारू? तो श्राद्ध करे तो के लौकत नहीं खे कि पढ़े न जात बानी। लकतो बा आ देखतो बानी। कइले बा कमाल तोहर लाल घगरा। कइले बा कमाल तोहर लाल घाघरा। अरे लइको में रोज होला मार मारी, आ हमर बपबो कहेला बाटे तू हमार साली, आ बुढ़बो कहेला लागतारू माल तागरा। अरे भइल बा मास्टर। आहा अरे भइल बा मास्टर हमके देख के आन रे। आ कइले बा कमाल हमर लाल घाघरा। कइले बा कमाल हमर लाल घाघरा, कइले बा कमाल हमर लाल। अरे एकरा चक्कर में रहब तो स्कूल के लेट हो जाई। चलो चलो ए लुलिया ये घर फरवा बुढ़वा कले हमके छेड़त रहे। अरे ए लुलिया स्कूल पढ़े जात बारू? आ चचा जी। धत अरे चाचा मत बोलो हमरा के, खाली झांटे बार पकल बा, बाकी जवानी अंदर से कूद फान कर रहल बा। का कहला? अरे इतना धूपबा में जे जइबू तो सब सामान गरम हो जाई। चलो हम अपना साइकिल से छोड़ देत बानी। अरे ना ना रोए दम चल जाई। अरे हमरा साइकिल पर बैठ कर तू देख ऐसन पैडिल मारब, ऐसन पैडिल मारब सीधे मंजिले पर छोड़ दे। अरे कौन मंजिल पर छोड़ देबो? अरे चलो तोहरा स्कूल छोड़ देत बानी। ना ना रोए दो। चलो लुलिया चलो ई बुढ़वा के चक्कर में न पड़ा, स्कूल के लेट हो जाई। छिनरा बुढ़वा चलो। हां हमरो अरे कले पीछे पड़ गेल। हमर दोनों लाई खा गेल बिलाई, हमर दोनों लाई खा गेल बिलाई, हमर दोनों लाई खा गेल बिलाई। काहे लुलिया का खेलत तारू हो? तित्ता तोके देखाइत नहीं कि हम का खेलत बानी? खाली आ जाला खाली परेशान कर। अरे काहे लुलिया ऐसे जे खेलबू तू कित कित सामान तोहर ढील हो जाई, आ देखी जे लइका सब तोहके सामान ओकर लीक हो जाई। का करी? लहंगा पहनल छोड़ दे। अरे ना हो तू खेला ना, साथ में हम निया के खेले दा। ओ भगवा के नौ पदने के पोता कि बुलाई अपना जीजा जी के। का हो आज भगावत तारू आ काल हमनिए से चढ़बैबू। का हो? साइकिल के चैन। ए छेदरी कने हमर जीजा के बोलते सरू के घर फरवा के मार के। जीजा ए जीजा आगे सर दुकान में घुसा के भागी रे। जल्दी तोड़ से। अरे तू के नहीं खे तोड़ा ना जल्दी। मुआना। का ए लुलिया
का करत बारू? उन्हीं लोग के आँखिया में घोड़ा के लार मुतले बा दिखाई नहीं के देत आम तोड़त बानी। केकरो पास तो 2 गो आम रहेला आ तोरा पास तो 6 गो आम बा हो तो काहे तोड़त बारू? उन्हीं लोग के पास कोई काम नहीं खे खाली आ जाला त लुलरा हेर फेर करेला। ए लुलिया तनी पलट के देखा ना बस हमार दिल के इहे तमन्ना बा। तोरा पास 2 गो आम बा त का हमरो पास 9 गो गन्ना बा। अरे जा जा तोरे जैसन कितना गन्ना हमरा लांगा के अंदर गोल गइल बा। अब खर्चा देखला ककर आम टूटता ककर गन्ना टूटता। अच्छा ठीक बा आज ये कल फर्जी आवे देखो तानी हमर आम टूटता कि तोर गन्ना झुकता। ए जीजा ये सरू हमर आम तोरे के बात कर रहा मार के गाड़ फाड़ दो। तोर जीजो के फाड़ देव गांठ आज तोड़बे करब तोहरा आम। हमर दोनों आम तोड़ के देखा हिम्मत हो तो तोड़ के देखा हमर दोनों आम तोड़ के देखा हिम्मत हो तो लड़ के देखा हमर दोनों आम तोड़ के देखा हिम्मत हो तो लड़ के देखा बस पुर के पोता। हम हई तोहर भतार हम हई तोहर भतार हम हई तोहर भतार हम हई तोहर भतार हम हई तोहर भतार। चम्मच में घिउ आई लव यू चम्मच में घिउ आई लव यू चम्मच में घिउ। आई मूड बड़ाई चलते हाथ खुशी आवाज़े आई मूड हमके छोड़ दे हमरा बुढ़िया माल हमर इंतजार करे ठेटो हमरा के छोड़ दे। अरे एकरा छोड़ दे छोड़ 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 छोड़।